मधुकैटव विध्वंसी विधात्री वरदे नमः। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। महिषासुरनिर्णाशि भक्तानां सुखदे नमः। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। धूम्रनेत्रवधे देवी धर्मकामार्थदायिनी। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। एषो गो ब्रह्मचारिणी माता जगजन पूजिता। एषो गो ब्रह्मचारिणी माता जगजन पूजिता। हाथे तुम्हार कमल डुलु, हाथे तुम्हार कमल डुलु। तेज पुंज जप माला गो ब्रह्मचारिणी माता जगजन पूजिता। দাস সাগরিত পাথের পক্ষ থেকে আমি শ্রীমতী কণিকা দাস আপনাদের সকলকে জানাই আজ চৈত্র মাসের নবরাত্রির দ্বিতীয় দিনের আন্তরিক প্রীতি শুভেচ্ছা ও অভিনন্দন। আজ চৈত্র মাসের শুক্লপক্ষের দ্বিতীয়া তিথিতে মা দুর্গার দ্বিতীয় রূপ মা ব্রহ্মচারিণী আরাধনা করা হয়। মা ব্রহ্মচারিণীর আর এক নাম হচ্ছে তপস্যাচারিণী। মা ভগবান শঙ্করকে প্রতিরূপে পাওয়ার জন্য তিনি নারদের পরামর্শে কঠিন তপস্যা করেছিলেন। সেই তপস্যায় সিদ্ধিলাভ করে ভগবান শঙ্করকে প্রতিরূপে লাভ করেছিলেন বলে মায়ের আর এক নাম হচ্ছেন ব্রহ্মচারিণী। এই ব্রহ্মচারিণী মা তার সমস্ত ভক্তদের অনন্ত ফল প্রদান করেন এবং এই মা হচ্ছে শক্তির আধার। এই মায়ের আমরা আরাধনা করলে আমাদের 84 লক্ষ বছরের আগে যত কর্ম বন্ধন, আমাদের যত কার্মিক দোষ ব্লকেজ রয়েছে আমাদের স্বাধিষ্ঠান চক্রে, সেই স্বাধিষ্ঠান চক্রকে মা জাগ্রত করে এবং স্বাধিষ্ঠান চক্রের সমস্ত কার্মিক দোষ বন্ধন থেকে মুক্ত করেন। আমাদের জন্মকুণ্ডলিনীতে 12টা রাশিও রয়েছে। সেই 12টা রাশির মধ্যে তুলা রাশির অধিষ্ঠাত্রী দেবী হচ্ছেন মা এই ব্রহ্মচারিণী। তাই আজকে আমি আমার সমস্ত দর্শক বন্ধুদের উদ্দেশ্যে আজ আমি মায়ের ব্রহ্মচারিণীর 108 বার মহাবীজ মন্ত্র জপ করে আপনাদের শোনাচ্ছি। চলুন মন্ত্রটা পাঠ করি। ওম আইম হ্রিম ক্লিম ব্রহ্মচারিণী নমঃ। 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 ওম আইম হ্রিম ক্লিম ব্রহ্মচারিণী নমঃ।
ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणी नमः। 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 ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणी नमः।
ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणी नमः।
ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणी नमः। মা ব্রহ্মচারিণী মায়ের 108 বার মন্ত্র জপ করা সম্পূর্ণ হলো। আমি এই জপের পূর্ণ ফল আমি আমার সমস্ত ভক্তদের, সমস্ত দর্শক বন্ধুদের উদ্দেশ্যে মায়ের শ্রীচরণে অর্পণ করলাম।